जय जोहार, मैं दुर्गेश वर्मा, आप देखत हो छत्तीसगढ़ वंदनीय न्यूज़। अभी हम पहुँचे हन सिलतरा के एसकेएस इस्पात पावर लिमिटेड में। यहाँ एक व्यक्ति के मौत हो गए हे। आवा पूछथन, यहाँ ओकर जो परिजन बैठे ओकर से, एमन काय मांग करत हे। और यहाँ जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह एकर समर्थन में आए हे। काय काय बोलथे, ओला पूछथन। भाई, आपके नाम बताओ। परसोत्तम कुमार टोडर। जो पीड़ित है, जो एसकेएस कंपनी में जो ख़त्म हुआ है, मेरा भाई है। हम लोग उसके मुआवजा के लिए आए हैं और जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया क्रांति सेना को आवेदन दिया था, तो सभी संगठन, दोनों संगठन आए हैं और मुआवजा के लिए बोल रहे हैं। तो मुआवजा के लिए जैसे कि 35 लाख रुपये मुआवजा मांग रहे हैं और बच्चे लोगों का पढ़ाई लिखाई का खर्चा और पेंशन और 35 लाख रुपये नगद के चेक देगा। और ये बोल रहे हैं कि बीमा उमा करके, तो बीमा को हम लोग नहीं जानते, हमको 35 लाख का चेक दे और बच्चे लोगों का पढ़ाई लिखाई का खर्चा उठाए और पेंशन, बस इतना ही चाहते हैं। ये जो अभी मौत होइस हे, तो कैसे होइस हे? ये हा, अब तक जानकारी तो ये नहीं कर पाऊँ, बट जैसे कि बताए, जैसे कि वो सीट लगाए बर गे रिहिस करके बोलत हे, जो सेफ्टी बेल्ट है, ओकर जो रस्सी रहिस हे, वो थोड़ा सड़े टाइप हो गे रहिस हे, और उतना प्रबंधक मन जांच पड़ताल जो भी नहीं करे, तो जैसे एसकेएस कंपनी है जो, ओकर लापरवाही की वजह से ओकर हादसा में मौत होए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन हेवय, आवा ओकर मन से पूछथन, का बोलथे? तारन साहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना खंड अध्यक्ष। अभी आप मन यहाँ जो धरना दे बर आए हो, जब तक के पीड़ित परिवार के मुआवजा नहीं मिलही, तब तक के धरना उठाए नहीं, बैठेच रहिबो हमन ह। अउ उचित मांग अभी भाई बताइस हे, 35 लाख तक के मुआवजा जब तक नहीं मिलही, हाथ में नहीं आही, तब तक के यहाँ ले उठन नहीं हमन ह। अभी कंपनी प्रबंधक के तरफ से काय आश्वासन मिले हे, काय बात बोले हे? अभी कंपनी डहार ले ओमन बतात रहिस हे कि ओकर बीमा हे, तो बीमा लेकर के वो बीमा में अतना मिलही, तो वो हम 5 लाख डालत हन, 20 लाख देबो, तो वो बीमा वाला बातें नहीं है। सीधा हमन ला मुआवजा चाहिए ओकर। वो तो बीमा ओकर है ना भाई, ओला तो मिलना छे, तो हमन ला सीधा मुआवजा चाहिए। ओकर नान नान लोग लइका है, ओकर परिवार में कहे जाए तो मेन सदस्य रहिस हे, जेन अपन पूरा फैमिली ल पोसत पालत रहिस हे, अब वो तो चले गए। तो वो कंपनी वाला ल सोचना भी चाहिए कि मांगे के जरूरत नहीं पड़ना चाहिए ओला कि मोर कंपनी में काम करत रहिस वो मजदूर भाई है, तो ओकर ज़्यादा से ज़्यादा ओकर परिवार के पालन पोषण बर कैसे दिया जाए, ये सोचना चाहिए प्लांट वाला ला। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम लोकेश कुमार सतनामी हे, खरोरा खंड के अध्यक्ष हरव जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। हमर मन के मांग हे 35 लाख रुपया, अउ अभी का हे, बीमा के साथ ओमन देबो कहाथे 22 लाख रुपया, त हमन ला 22 लाख रुपया नहीं चाहिए, हमन ला उचित मुआवजा दे के काम करे, अउ बीमा हमन ला नहीं चाहिए, मुआवजा चाहिए 35 लाख रुपया। देखत रहे हो कैसे 35 लाख के मन मुआवजा के मांग करत हे, वो भी कैश करत हे भाई। और अभी यहाँ के जो कंपनी के प्रबंधक हे, ओकर से भी बात करबोन, ये घटना कैसे होइस, दुर्घटना कैसे होइस तेला। जोहार छत्तीसगढ़। ये जेन म आप मामला देखत हव, ये काली के घटना हे। अउ एमा कंपनी के घोर लापरवाही हे। कल 12 बजे के बात हे, जेन मृतक भाई हे, ओला 50 फीट ऊपर चढ़ाए गे रिहिस हे टीन शेड लगाए बर। अउ ओला जेन सुरक्षा उपकरण दे गे रिहिस हे, बहुत ही कमजोर, जेन रस्सी टूट गे अउ वो गिर गे अउ तुरंत मौत हो गे रिहिस हे। लेकिन का मजाल कंपनी प्रबंधन के, आज 12 घंटा, 24 घंटा हो गे, कल 12 से आज 12 बज गे हे, लेकिन अभी तक कंपनी प्रबंधन मुआवजा, उचित मुआवजा के बातें नहीं करे हे। ओकर परिवार अउ ये संगठन ह उचित मुआवजा दे बर बैठे हुए हे। अब जब तक कंपनी प्रबंधन ह उचित रूप से मुआवजा नहीं दिही अउ गुमराह करही, तब तक हमर मन के जेन आंदोलन हे, जेन मांग हे, वो चलत रही। कतका मुआवजा दे के बात करत हे? परिवार ह तो 50 लाख के बात करत हे, लेकिन कंपनी ह कल 20 किहिस हे, लेकिन आज गुमराह करत हे, बीमा 14 लाख के मिलही, आप ला अलग से 6-8 लाख रुपया देबो, ये प्रकार से गुमराह करत हे। हमला बीमा के राशि से मतलब नहीं है, परिवार ला एक मुश्त राशि से मतलब है, जेन ओकर छोटे-छोटे दू लइका हे, ओकर भरण पोषण के लिए, काबर ओकर माँ बाप जिंदा नहीं है, ओकर एक बाई है और दू लइका है। अब आप बताओ कि 5 लाख, 7 लाख, 10 लाख में कैसे ओकर जिंदगी ह चलही? ये मन ह, कंपनी वाला मन ह भाजी भाटा समझ लेथे। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी के मौत ला, काहे 5 लाख 7 लाख ओकर कीमत हे, तो परिवार ह 50 लाख के मांग करत हे अउ कंपनी प्रबंधन ह 5 लाख 7 लाख रुपया के बात करत हे। छत्तीसगढ़, मोर नाम जागेश्वर कुमार साहू, धरसीवा खंड जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष हूँ। जैसे कि आप मन जानत हो कि हमर भाई जो सांकरा के रहइया हे, वो एसकेएस कंपनी म काम बूता करत रहिसे, वो सेफ्टी के दौरान ओकर मौत हो गे रहिसे। वो बिहनिया 12 बजे के मौत होए, आज 24 घंटा हो गे, फिर भी कंपनी प्रबंधक आज ओला उचित न्याय नहीं देवत हे। और परिवार वाला संग हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमन बैठे हन। जब तक ओला उचित न्याय नहीं दिही, तब तक हमन ह ये आंदोलन म रिबो, जब तक ओला उचित मुआवजा नहीं दी जाही। हमर बीच में अभी धरसीवा थाना के टीआई, ओकर से बात करथन कि अभी तक से एकर ऊपर का जो कंपनी प्रबंधक ऊपर काय कार्रवाई करे हे और का हे तेला पूछथन। कल एक दुर्घटना हुआ है एसकेएस फैक्ट्री में। सुनील रात्रे करके एक लड़का जो है दुर्घटना का शिकार हुआ है और मृत्यु हो गया। उसका विधिवत मर्ग पंचनामा कार्रवाई किया जा रहा है और परिजन और इस एसकेएस कंपनी के बीच जो है आपस में मुआवजा को लेकर बात चल रही है। अभी तक से आप मन काय कार्रवाई करे सर? एफआईआर वगैरह होथे, जो भी चीज़ का का करे हो? विधिवत जो मर्ग पंचनामा होता है उसने हम कर दिया है और पीएम रिपोर्ट के बाद जो भी अग्रिम कार्रवाई है उसको किया जाएगा। ठीक। तो अभी देखत रहे हो आप मन धरसीवा के टीआई साहब रहिस हे भाई और उचित कार्रवाई करे के आश्वासन देवत हे। अब देखना ये है कि छत्तीसगढ़ क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी है, ये जगह धरना देवत हे और उचित एमन ला मुआवजा नहीं मिलही तो एमन उग्र भी होही। तो देखना आगे ये है कि काय कार्रवाई करथे तेला।